अगर आप भी चाहते नहीं कोहिनूर म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले देखे खतीरा सुने खतीरा तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर लीजा और साथ ही बेल आइकन के दबावल ना। प्रेजेंटेड बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। में कोइले बारू काला काला कहा जो में कोइले बारू काला काला कहा अमर सुली दर्शन पावेला बाबा हागल दे दी ध्यान मैया कोहिल बाटे पहागल पूजवे में कोइले बारू काला काला कहा पूजवे में कोइले बारू काला काला कहा प्रेजेंटेड बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। परमोध सूरज भैया अपरेला राउर पहिया हाथुनु हाथ जोर के करेला राउर पूजहिया करेला राउर पूजहिया हापी किया अर्जुन भैया करेला राउर पहिया दुनु हाथ जोर के करेला राउर पूजहिया करेला राउर पूजहिया आदे दियो आशीर्वाद माई कुछो नहीं आता पूजवे में कोइले बारू काला काला कहा गुरु से ज्यादा दर्शन पावेला बाबा हागल दे दी ध्यान मैया कोहिल बाटे पहागल पूजवे में कोइले बारू काला काला कहा पूजवे में कोइले बारू काला काला कहा प्रेजेंटेड बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। हाय अलबेला मुना के गीतिया सुनेला सारा पीरितिया कृपा बरसाइए मोहिया धूमधाम करी पूजहिया धूमधाम करी पूजहिया हाय अलबेला मुना के गीतिया सुनेला सारा पीरितिया कृपा बरसाइए मोहिया धूमधाम करी पूजहिया हानि करो के ऊपर दया करे लुए माँ